हाँ, देख लिए भाई, कट्ठे कर ल्यांगे, आजा। वो एक डॉक्टर धोरै चल्या गया। डॉक्टर धोरै जाके न्यू बोला, "जी, करड़ी बीमारी है।" न्यू बोला, "वा किसी बीमारी है?" बोला, "जी, बताण की तो कोन्या।" बोला, "वा बताणी पड़ेगी।" न्यू बोला, "जी, कांच लिकड़ै है।" डॉक्टर भी उठा, न्यू बोला, "कितनी की?" न्यू दो पौर वे करके न्यू बोला, "जी, इतनी की।" न्यू बोला, "कोई दिक्कत नहीं है, इतनी की तो मेरी भी लिकड़ै है।" भाई, सिस्टम यो आज इस गाणे बजाणे का है, मनोरंजन तो आप लोगों का करवावांगे। भाई, म्हारा मित्र दानंद भी माड़ा भोळा ही था। वो पुलिस में बेशक था, पर भाई छल नहीं था माणस में। एक बार छोटी कंपटीशन होण लाग रहा, अर उड़ै विन्नू चौधरी गेल्यां कर दिया उसका नंबर। जब गा लिया ना, वा रागनी थी, छुट्टी के दिन पूरे हो गए, तो वा विन्नू चौधरी खड़ी होकर न्यू कहण लागी, "देखे, तन्नै जाणा नहीं है अर कोई जरूरत नहीं है फौज की, सुण ले मेरी बात, जाणा ही नहीं है।" न्यू कहते, न्यू बोले, "अच्छा।" तो बताओ भाई, इसा माणस था म्हारा ढब्बी हो। इब ये न्यू कहता, "तू भी करेगा?" मैं कहा, "बिल्कुल भाई, तू लायक तै, हमारा भी मना करे तो करेंगे, क्यों नहीं करेंगे?" हाँ, क्या हो गया भाई, जीना रे, जी तो करे है। हाँ। तो आइए, तो मैं नाटू था, मैं कहा, "भाई तू एकले एकले गा ले।" बोले, "ना, जोड़े में गावांगे।" मैं कहा, "तू मानना नहीं एक ना।" ये तो भाई बन गई। एक रोळा हो रहा था, सबने समझा लिया, माने ना गाम गवांड की, 12 की पंचायत हो ली, 60 की पंचायत हो ली, माने ना। ना मान्या तै एक और टोया जो अच्छा पंचायती था बोलण आळा, बोला, "भाई, हमने तो थंटू टोह लिया, मानता कोई ना।" रखिए, ओ, के दबाव है? अगला नाटक है, ले, ले, ले। बैठ जा। हाँ, कितना बोलता है? एक आधी लुगाई नहीं, क्या करे? आए तू तो बहुत माड़ी हो रही है। क्या करूं बेबे, कॉपर-टी सूट ना कर रही। अरे क्या कर नहीं रहा, देख भाई क्या करे। तब पंचायत होगी, तो उनने बोले, "भाई तू चाल एक बार।" बोले, "ले चलो देखूंगा भाई।" ले गए अगले के बरने, गाड़ी थाम्बी और वो होक्का भरे बैठा अगला जो मानने ना था। होक्का भरे बैठा और वो जो जिसने ले गए थे ना फैसले खातिर, वो गाड़ी में तले भी उतरा, नहीं उतरा, उल्टा ने बोला, "बैठो गाड़ी में।" बोले, "के?" बोले, "यो नहीं मान्या करता किसा की।" बोले, "अरे, या के बात होई?" बोले, "होए ना फैसला, यो मानना ही कोई ना।" बोले, "अरे, जब बतला के तो देख ले।" न्यू बोले, "बतला के के देखना, यो नहीं मान्या करता।" बोले, "क्यों?" "अक यो साला राम की ना मान रहा।" बोले, "क्यों?" "अक धोले बाल हो रे, काले करे बैठा।" तो यो ना माने, न्यू को बूढ़े हो गए। तो भाई, इसा ए हो रहा है यो भी। यो राम की ना मान रहा, बस इतना ही फर्क सै। भाई, चुटकुल्या में रणबीर भी खतरनाक है। यो भी किम न किम कहे बिना मानना नहीं। वो एक म्हारा ड्राइवर था रावला, उसकी बहू बीमार होगी और उसने बड़ा थोड़ा ज्ञान था, सारे के एक्सरे वैक्सरे सब कर लिया, पर सर का दर्द जाए ना। डॉक्टर भी न्यू बोले, "वे बीमारी नहीं पाई।" मखा भाई के करां, इसने घरां ले चाल, इब और के करां, जब आड़े ना ही मानते तो ये डॉक्टर भी जवाब दे गए, घरां ले चाल। न्यू बोला, "चाचा, एक काम और कर ले।" मखा के? बोला, "इसका पोस्टमार्टम करवा के देख ले।" उन्नै न्यू नी बेरा सौदा के हो है। ये लुगाई तो सारे गई सी हो भाई। हाजर जवाबी देखो, हरियाणा प्रदेश में है। लुगाई नै छेड़ो, बूढ़े नै छेड़ो, बालक नै छेड़ो, हाजर जवाबी तुरंत है, जवाब तुरंत मिलेगा। टले ना। एक भाई हवा बणा रहा, बाहर गाल में खाट घाल रहा। पड़ोसी आवे जब रुक्का मारे, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। वा देगी। थोड़ी बार में फेर आए दूसरे पड़ोसी, फेर रुक्का मार्या, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। भीतर तै बोली, पहुंचाई थी रे। ए बोल्या या तो सीळी होगी आड़े ताई। भीतर तै उस सुर में बोली, न्यू बोली, फेर तो भीतर रसोई में आ जा, तेरे मुंह में छाण दूंगी। तो वो एक कर जाओ, एक बुढ़िया का हकले गेल रोला हो गया। अर वो बुढ़िया नै उसतै गाल धुप्पड़ दे दी, वो भी चला फिर न्यू करके उसका ना, अर मुंह धोरै ली ना बुढ़िया नै बोली, पकड़ो ना, डेढ़ मुंह के मुंह लावैगा यो तै भाई। कहना सुना कोई, आई इतना बावळा ना यो, जितना सोच रहे हो तुम। हाँ, बोला रे, क्यूकर बैठा? बोला सादा हूँ। बोला फिर वो काम कर दे ना। बोला इतना भी ना हूँ। भाई इतना सादा ना है ओ। वो मैं कहूँ था ना, एक भाई दारू पी रहा था अर वो शहर में बड़ रहा, पैसे रहे नी, न्यू सोची खाणा खाणा जरूरी है। आजकल इसा काम हो रहा है, होटलां पर भी नए नए बल्ब ला रखे हैं। अर भाई इसे रंग बिरंगे थाण्या में भी ला रखे। उसनै सोची थाणे में बड़ गया, न्यू सोची होटल है। अर जब जाके उड़ै दूर तै शीशा भीतर SHO साहब बैठे अर दूर तै रुक्का मारा, ओए छोटू, ओए छोटू, दो मिस्सी रोटी अर मटर पनीर ल्या। थाणेदार नै सोची, अच्छा गाहक आया भाई। 2 मिनट पाछै फेर कह दिया, ओए छोटू, सुणता नी, दो मिस्सी रोटी मटर पनीर ल्या। थाणेदार नै उड़ै तै बैठाया अर धोरै आण के दो मारे चूतड़ा, बाट बाट। Our new कूल्हे नै पकड़ के न्यू बोल्या, हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूण आवैगा? भाई पटिशन तो होया करते ये। हाँसे भी जानते, बोले भी जानते, अर भाई हाँस्या भी करते। आजकल तै एक आधा इतनी ज्ञान की कब्जी करते हैं, रावण अर की बुआ अर के नाम बताण लाग जाए। जो ये घणी कब्जी करे है ना, जेल में जाएंगे। म्हारा तो समय लिकड़ गया, पर कहाँ? अरे हाँसण बोलण ना यहाँ है ये आदमी, अर इतना काम बांध दे, सोचा पड़े पड़े नींद आ जा। इतना भी नहीं होना चाहिए, अन्याय हो रहा है पब्लिक के साथ। नाचो, नाचण गाण का समय है, हाँसो बोलो, एक आधा भी तोड़ी गिर रहा होगा, "रैप के कर रहा है?" घर तै लड़ा लड़ाई आ रही है। अरे बीरबानियां का तो काम इसी है। ये तो भाई घणी उम्र बच जाएगी जै 5-4 घंटे दूर रह जाओ तो घर तै। जो चूल्हा में बैठा रहेगा ना, वो 10 साल पहले मरेगा। तुमने क्यों कहीं जाएंगी? इनकी इसी आदत हो है, छोटा बालक हो ना, जब नई नई ब्याही आवे, जब तै न्यू कहेंगी, "ए जी, कहाँ जा रहे हो?" माड़ा और उपरान हो जाए, जब न्यू कहेंगी, "कित जा आज, कित जा है?" अर गाभरू बालक होते न्यू कहेगी, "बुझिए रे डैड ने कित चाल्या।" तो भाई, यो काम खतरनाक है, दिमाग बिगाड़ने की मशीन दया है। हाँ। ठीक है भाई, हंस्या बोल्या करते। अरे का दादा, कितनी बढ़िया बात कर लो, ईसा आ जा सभा में। कितनी हंसण की कहो, कितनी बढ़िया बात कहो, अगले का नन्नू मुंह करके लखाओ, जानू वहां जाके बैठे है। हंसे ही ना मैं, जो गुदगुदी करे ते भी, उसका क्या करे? मैं हास्या तो बोल्या करते हैं भाई। अर देखे, शराबी हो का तो अपना न्यारा ए दिमाग होता है, अदला बदली जब करते हैं ये बात में। भाई नफे, मंजीत के दादाजी, 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। बदले भी बहुत तावड़े हैं ये। एक शराब पिया करता, थोड़ा बहुत ऐब कर दिया करता, चोरी चकारी। तो कोई चोरी चकारी होगी, थानेदार ने कट्ठे कर लिए सारे, वो बच रहा। न्यू बोला, भाई, यो ठेवणा मुश्किल है, ना सांझ का दबिश दो इस पे। हरामजादे ने सांझ का पकड़ो, तो 9-10 बजे जब ठेवैगा यो, इतना दिन में ना ठेवै। इब थानेदार लेके अपने दो चार सिपाही हवलदार है, अर वो पहुंच गया, अर वो बैठक में पा गया बैठा। पा गया तो बोला, हाँ, बन गया काम भाई। बोला, चल, कई केस हो रहे थाने में, चाल। वो न्यू बोला, दरोगा जी, क्यों रात ने तंग करो, हुड़ा माछर खांगे, तड़के आ जांगा। इब वो सिपाही बोला, जी, तड़के कदे जाता रहियो, इब ले चलो इसने। पर कई दिन में था ही, कदे फेर टल जा। फेर बोला जी, फेर एक तरकीब लड़ाई, बोला जी, न्यू करो, फेर आ रहे हो तो कोई खेत का तो रोटी खा लो, रोटी बनवा दूं हूँ। बोला, नहीं, नहीं, हरामजादे, तू कदे लिकड़ जा। सिपाही ने इशारा करया, बोला जी, लांगरी भी घर छूटी जा रहा है, कर लो ना काम ना, रोटी आले ने की जगह ही भी हो। होटल भी बंद पाऊंगे ही वे। बोला, ठीक सै। बोला, जा ते भाई, कह्या। इब थानेदार के फिर भी बेईमाना रहा, कदे डिग जा। वो चाल पड़्या, पाछे पाछे थोड़ा गैप देके कंबल ओढ़ के गेल्या हो लिया उसकी। अर वो जाके कुआड़ा का हाथ मारा बीरबानी ने, बोला, सुनो, सोगी के? बोली, के? के पांच चार ढेडा की रोटी बनाई है, बोला। अर पाछे पाछे वो थानेदार, थानेदार बोले, उल्टा फिर के देखा, तेरी बेबे का, यो तो गेल्या आ रहा है। ए बोला, वो ढेडा आली पाछे बनाई है, पहले पांच चार बटेऊआ की बना दे बोला। इतना तावड़ा बदल गया। तो भाई, डर में सबने जीने बना डर में। एक भाई ताईं एक पंडित जी ने बता दी, भाई, सारा भार उतर जाएगा करड़ा, अर करड़ाई कसूती चढ़ रही है, तू न्यू करे। अक जी को जतन बताओ, अक न्यू कर भाई, तू सात कमीणा न जमा दे। बोल्या, जी काची बतावे जी? बोल्या, हाँ, सात कमीणा न जमा दे। उन्ने सोची, भाई, न्यू क्यूकर टोहवैगा? गाम का जड़ में चौकी दी, उड़ा सात पुलिस आला की ड्यूटी दी। उन ताईं न्योता दे दिया, अक जी जीमण चालो। वो जब जीमण चाले, जब वो पहुंचे, न्यू कहण लग गया एक पुलिस आला उस ताईं, हाँ भाई, और कोई जीमण नहीं आंता, तन्ने म्हारा ए न्योता क्यूकर दिया भाई? न्यू बोला जी, एक पंडित जी ने न्यू कही थी, सात कमीणा ने जमा दे। न्यू बोला, रे उल्लू के पट्ठे, तू हमने सातां ने ल्या, दो बिजली आले ने ले आंता। ये हमारे भाई साहब रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। यो भी कसूता ही दौर था, सारी सारी रात न्यू माणसां ए सर सर दिख्या थे। इब तो माणस कम हो गए, सुणन आले कम हो गए। इब तो वह झमेले आली आ जाए जब तक कल की पार्टी रहे है। अर भाई, इब बहुत फर्क हो गया। फर्क भी साचा ही पड़ गया। मैं बताऊंगा, कब्जी घणी करण लाग गए। अर भाई, यो तो एक सिस्टम ए इसा बना है, अपना हरियाणे का मनोरंजन था, पर इसमें बदलाव भी बहुत घणा हो गया। ओ फेरयां पे पंडित जी मंत्र उच्चारण करण लाग रहा, खटाखट खटाखट इसा सूत बैठा, जो वा बोड़िया थी ना, उसका बाह ओसर गया। उसने पाद मार दिया। सारे बराती हांसण लाग गए, खड़ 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 खड़। पंडित जी ने बात सोची, गड़बड़ होगी। ने बोला, डटो, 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 ऐसे नहीं करना, ये सौण होता है, इसका मतलब है पहला छोरा होगा। उसका तो थोड़ी ए वार पाछे फेर पेट में बादल ए उठे। ने बोली, दादा, एक सौण और करूं? ने बोला, बेटी चोद की, पहलड़े नै पायां चाल लेण दे। ये भाई न्यू कहे यो भाई राकेश के बोला, जयंती जयंतिया पर दिखे हैं ये। भाई, म्हारा नहीं में जो यो बीच वाला सिस्टम था, वो इनका था ना, वो आगी जात की। इतना बेहुदा प्रश्न का, वो प्रदर्शन का जीता है। न्यू इतने चूतड़ काढ के अगले कानी न्यू करे, जणू सारस ब्याह है। रे थारी बेबे, रे थारी बेबे के, यो डांस होया करे न्यू। है मेरे यार, या संस्कृति सी यार, या की। पहले भी नाच्या करती म्हारी दादी पड़दादी, ढूंगा मारा करती, इसा लाग्या था छाती में लग गया तेरी। अरे भी उड़े न्यू, न्यू, न्यू। तो बात हुई, ये को संस्कृति हुई। अर भाई फिर म्हारा ने फिर आप कम होणा था काम, वाह बनगी म्हारी गेल्या ते। इब जो कर पंचायत का झगड़ा करया था ना, वा एक छोरी ब्याह रखी और उसका जेठ रांडा सड़ांग हाई करे। इब का माणस होगा, वो दांग हाई तो करेगा। पंचायत होगी, बोले छोरी ने बहुत तंग रखा है। पंचायत होगी, पंचायत होगी भाई, फैसला करो। वो पंचां छांट दिए। अक भाई तुम करो फैसला। बोला भाई जो हम फैसला करके ल्याएंगे मान्य होगा ना? बोला। वो छांट पे पहुंचे, छांट पे 5-4 मिनट बतला गए और उल्टे आ गए। बोले कर दिया फैसला भाई। बोले के? अक मानोगे ना? अक मानेंगे भाई, जब थारे पे छोड़ रखी बात। ने बोला तो कर दिया फैसला। बोला के? अक या छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। बोला भाई बड़ा फैसला सुणाया दे, निमटा दिया काम। अर निमटा काम घरां आगे। इब घरां आते वो छोरी की माँ ने किलकी मारी, के फैसला करके आए? कर दिया, रोला मिट गया। वो छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। अरे वो छोरी की माँ उन्नड़ की, हाय नाश कर दिया तुमने तो। मैं क्यूकर रहूं? मन्ने भी तो थोड़े दिन छोरी चाहिए, टाइम चाहिए उसका। अच्छा, बड़ा छाला होया यो तो। उल्टे फेर पहुंचे, फेर पंचायत होगी। बोले भाई, वो छोरी की माँ दुखी होगी, फैसला तो कुछ बदलो। वे फेर गए छांट पे और उल्टे आए। बोला कर दिया फैसला? बोला कर दिया भाई। वो छोरी की माँ की भी सोच ली के अक भाई 3 महीने इस बटेऊ वाले काट दिए, जेठ के छह के छह राख दिए। बोला 3 महीने में बटेऊ वाले है ना, वो छोरी की माँ धोरै रह लेगी। तो भाई, वो म्हारे 3 महीने तो छोरियां ने काट लिए, हराम कर दिया। अरे रे, जब बता भैया, काम बन गया, मर गया तो कैसे आखिर में? पर लेकिन वो सादी बात इसी करया करता, भाई उसका तो चाला ही है। उसके यादगार में जयंती पे हम आए हैं, बड़ा जी लाग गया करता। हाँ, मेरी गैल तो राकेश पंडित जी की, जो कि दादा रणबीर जी हैं, मतलब म्हारी तो थोड़ी मड़ी चलती रह रहे, पर राकेश की रूस की है ना, रंग काट में ज्यादा होया करती। अरे ये भी यादगारी के आदमी हैं। और फरीदाबाद कंपटीशन में दादा ने वह सीख सी दे के न्यू बोला, ऐसी रागनी गाऊंगा, न्यूए गा, ओठ को ओठ नहीं बढ़ना चाहिए। दानंद तो स्याणा था ने, न्यू बोला, दादा, या तो सीख से तू जै घिया दे के गाण लाग जा, मेरा मुकाबला नहीं हो मेरा। ओ कर दिया रा इस काम ने, बहुत ही बढ़िया। सब था आपस में करया करता इस गैल, दूसरा ना छेड़्या करता। हाँ भाई, राकेश भी बहुत बढ़िया चुटकुले कहने वाला और समाज को रिझाने वाला है, लेकिन उसकी रीस की होया करदी। या बात थारा कई साल में याद दिवाई हमने। ठोक दो ताली फेर। भाई, आज मैं चुटकुल्या के मूड में हूँ। दादा रणबीर भी है और राकेश जी भी है। हाँ, पाछा लाण का चुटकुला मैं नहीं कहूंगा। उसे चुटकुले देसी, प्योर देसी चुटकुले, कदी पूरे मूड में है भाई। हाँ भाई, दानंद भी देसी कहा करता, उस भाई की समृति में उस जयंती पे आए हुए हैं, कदी प्योर मूड में है। रुपये दे दिए 100। नहीं, मेरे को वो उसी दिक्कत हो तो वो बता दे, लिख दे थोड़ा। कलावड़िया तो 100 रुपया में सारा कुणबा पता लिख दे। और एक किल्ला घणा करड़ा रह गया, वहां का न्यू बाल मुड़ रही और हवा चालने का दी बाल टूट गया, इतना करड़ा किल्ला रहा। उन्ने सोची, तू इसने कटवा दे। और प्यारा माणस धोरै गया, जाके ने बोला, भाई, एक किल्ला घणा करड़ा रह गया वहां का, और वो काटना है। थारा ध्यान को नहीं। मैं बोला, काट ते दूंगा, पर 4000 रुपये लूंगा भाई, काट दूंगा तेरा किल्ला ने। न्यू बोला, भाई, 4000 रुपये ले लिए तू, किल्ला काट दे के वहां का हो। न्यू बोला, 200 रुपये पहले लूंगा। हैं? काट के 200 का उन्ने पकड़ा दिया। बोला, ले भाई, 200 रुपये। और तड़कै काट दिए। वो तो घाल के 200 ने फिर चला बुद्धि विकास केंद्र की तरफ। गाल में उसने दिखा किसे का किम्मे भी सौदा। ओ इत्थे लाल रंग का थे और उसके बराबर के पीला रंग ठेका। उड़ै जा पहुंचा। न्यू बोला, बस 200 की दे दे। आर पारे करनी है। और 200 की लेके उकड़ू बैठ के सारी पिए। और गैल बीड़ी पीवे 22 की। जब वा खत्म होगी ना, फिर वा खाली बोतल न्यू करके, देख, चलो घर चलते हैं। ओ घर कान्या चाल्या, जब दिमाग में आई इतनी बेबे, तन्ने तो गेहूं काटने उठ रखे हैं। वा दिमाग में बात जमगी फेर। उसे का जापो चाची के गेहूं उठ रखे थे। न्यू बोला, बात सुनो भाई, इतने बोया करो जितने खुद कट जा, मैं नहीं आऊंगा तड़कै।